कर्तव्यं पंचुदेव नमस्तुते हे हे भगवती भारती माँ देवी नमस्ते, माँ देवी नमस्ते, माँ देवी नमस्ते। भैरवी माना उड़ाऊ जगते आज भय नागु अछि चिते गो जननी आज भय नागु अछि चिते। सही न पारती सुर असुर देखी रमणी मणि अटु तोर रतन कुंडीरे रखिलु भरिवार विहन आज रंकी देउ तू धन रे मंगला आज रंकी देउ तू धन। जगत जननी मालो जुबा सुंदरी माँ जुबा सुंदरी जाग जगरु माँ छवि जे करी जीवा शिवार मालो जगिलु बाट जन्म मरण धरी नगाउ नाट जीव जीवाकु देइछु बाट रे मंगला जीव जीवाकु देइछु बाट। मंगला मंगला मालो सर्व मंगला माँ मंगला मंगला मालो सर्व मंगला मंगल बार रे मालो मंगल खेला मंगला मुंड रे मालो पाट चिमला आज न काटिबु मोर गला रे मंगला आज न काटिबु मोर गला। मंगला पादरे मालो बाजिणी बोला माँ बाजिणी बोला झुमु झुमु नाची मालो कंपई धरा झुणा बासना रे मालो सचरा चर झम झम होई मालो हुओ हाजर आज पुरी जाऊ मन तोर रे मंगला आज पुरी जाऊ मन तोर। हरंग घरणी मालो हर पार्वती माँ हर पार्वती हैराण करी मालो न मारु नीति आज देहरे बोलिछु विभूति रे मंगला आज देहरे बोलिछु विभूति।
ଶତ୍ରୁଧା ମୂରତି করে ঘেনি অছু খଣ୍ଡা ଶୂଳ କାତି ଘେନ ପୟରେ କରୁଛି ବିନତି ଭଗବତୀ ଘେନ ପୟରେ କରୁଛି ବିନତି নমুছি পয়রে রখসা কম্বরি নকর গহেলা বুড়ুছি মো ভেড়া নাব দেই রখ মা জয় মঙ্গলা আজ নকাটিবু মোর গলারে মঙ্গলা আজ নকাটিবু মোর গলা अरे झियो कौन ले बस करे कौन आसीचंती हाँ जहाँ किछि तुमको बर मिलियो हाइलो माँ तोते कल्ली लो मत डाकुची गिलो हाँ लो माँ रोल मो पवन घर रे पड़निलो पवन घर रे पड़निलो माँ हां मु तोते कल्ली पराइला हालो मो नेलिलो पचर कम पचरलो हाइलो माँ रोल मत मत खराले कम डाकिजिलो खरा डाकछु बेले से आंकुली गार भल सर कहू बेलिलो आंकुली गां डाकिजि गेलो भल सर होई हो कहबिलो मत डाकिजिलो मु कहबिलो कहइलो माँ पचर कम पचर मु कहूची जे हाइलो माँ क 14 वर्ष आलेनी जे हाँ। कुआडे काई बंधु लागुले मते बंधु लागुनी गिलो ना तू 14 वर्ष आउ का पाखु जाइथिलो एबे मो पाखु आइलु ना नंदा वंश हाँ मु एतर ए वर्ष पर 21 दिन पर निश्चित रहबल मो करते बिलो मो पाखु आइछु मु खाली हेकुस पर हे जेलो माँ हां हेजे जदि मोर हे जे बेले माँ तते मु कळा बुदा देबिलो हां हां हो हैला हां हां हाइलो माँ मो भौणी आइछि कोन पचारिलो पचर हेलो माँ तो भौणी ना कोन ल जाड़ी लकी अच्छा जाड़ी लक्की ओ पचर केड़ सुंदर तते कलिलो माँ ऐसे लक्षणी पुत्रवती त पचर कम पचर ସେଇଥି ପାଇଁ ତ ଆଇଛି ମୋ ପେଟ ଫଳନି ବେଲି पेट फल नहीं गिला ना। फली हल मो पाखु आइछ हेले फली हल रे କି ନି ଫଳିବ କହୁନୁ तो कहबी तू एबे तो एबे किछि कहून ल एबे तो खरा बळला तू मेरु दिन हमर जो मेरु को जाबो से दिन आसेल मा पाखु मु देबिलो से दिन मो पाखु आसे केतळु आई मु एबे टिके व्यस्त रहउछि मेरु दिन फ्री हेबी आसिले देबिलो तते आ କେତେବେଳେ ଆସି କହୁନୁ रात्रि नाही लो କେତେବେଳେ दिन दिन रे गासु रात्रि आसे ना ଟାଇମ୍ रात्रि आसे ना लो रात्रि मो का डाकुनी हाइलो माँ को पचरे मोर 150 आइছিलो 150 होइछि हाँ 150 आइछि भल से टिक डाके डाके 150 ना कोन लो तोर कलिए माता हम नेली ऐसे लक्षणी पुत्रवती भल रे थालो बाड़ दंती 60 वर्ष है अभी बालिंग गोटे नहीं आ पुत्र बकी एता बकी के बोला नाइ लो देई चाहिला किछि ना तू मो पाखु आइछ कहले तोर निश्चय हबलो सते किया हब। कबड़ बारी ना ना उठिया जपड़ले कहले सेपड़ले हबलो नीति मंदर पूरा ठाल ठाल जाउछि शांत किछि नहीं ना तर इंद्र ने किछि आका नहीं आ कौन पूजा विधि करिए किछि नहीं किछि होनी कौन नहीं किछि नहीं तू मते परीक्षा ये कर मां परीक्षा कर तू एता का जाती लो बाटे यार ना तुम्हारी यार तू परीक्षा कर हाँ? मते हैं हां बरमपुर रे केतला डॉक्टर खाना अछि कहला
କେତେଟା ଡକ୍ଟରଖାନା ଓ ଅଛି କେତୁଡ଼ି ଅଛି ସବୁ ସରିଗଲାଣି ମୋର କିଏ ପେଟ ଚେକ୍ କରୁଛି କିଏ ଦେହ ଚେକ୍ କରୁଛି କିଏ ହାତ ଚେକ୍ କରୁଛି କିଏ ନସ ଚେକ୍ କରୁଛି ଏତା କରି କରି ମୋ ବ୍ଲଡ୍ ସରିଗଲାଣି କିଛି ନାହିଁ ଖାଲି ପାଣି ବାଟରେ ଅଛି କିଛି ହେଲେ ହଉନି। ନା ନା ଆଚ୍ଛା, କିଛି ଏଥର ନାହିଁ ହେଇଯିବ ଲୋ ମା। କେବେ ଏବେ ମଣିମାଙ୍କର ମେରୁ ଦିନ ଆସିବୁ ହଁ ଗୋଟେ କୁମ୍ଭୁଡ଼ି ଧରିକି ଆସିବୁ ହଁ ସେ କୁମ୍ଭ ବନ୍ଧ ତୋଟରେ ଥୁଆ ହବ ହଁ ବନ୍ଧ ତୋଟରେ ଗୁଆ ଥୁଆ ହବ ହଁ। ସେ ଗୁଆ ଦେଲେ ତତେ ନିଶ୍ଚୟ ହବ ସତେ କିଆ କୋଉଠି ଥିଲେ ଆଉ ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଛି ଗ ମା ଏ ବାଡ଼ିଟା ଲୁକେଇ ଦିଅ ମୁଁ ପଚାର ମାରି ଦଉଛି କଲି କିଏ ଅଛି ଲୋ ମା ହଇଲେ ମା ଆଇଯିଲ ଜଲ୍ଦି କ'ଣ ପଚାରୁ ପଚାରିଲ ମତେ ପରିଶ୍ରା ଲାଗିଲାନି ମା ଆଉ ପରିଶ୍ରା ଲାଗିଲା ଝିଅ ପଚାର ପଚାରବା ପଚାର କ'ଣ ପଚାର ମୁଁ ପଳେଇବି ଏ ମା କଲି ହଁ ମୁଁ ନେଲି ପଚାର ପଚାର କ'ଣ ପଚାର ବନ୍ଧୁ ଲାଗଲ ମା ବନ୍ଧ ଲାଗୁନି ବନ୍ଧୁ ବନ୍ଧୁ ଆସିଲ ଗରାଖ ଗରଖ ଲାଗୁନି ହେଲ ଏ ଏ ତୋର ବର ଦରକାର ହେଲା ତତେ ହଁ ଲ ମା ବର ହବ ଲ ତ ନିଶ୍ଚୟ ହବ ତୋର ଟିକେ ଖରାପ ଥିଲା ଲ କି ଏବେ 11 କଣ ଦିନ ହେଇଥିଲା? 11-12 ଦିନ ହେଲା ଲ ହଁ। କାଲିଠୁ ତୋର ଭଲ ଦିନ ଆଉଛି ହଁ। କାଲିକି ଗୋବିନ୍ଦପୁରରେ ତତେ ମିଳିଗଲ ପାକା ଲ ମୋ କଥା ରଖିବ ମନେ ରଖିଥିବୁ କାଲିକି ଗୋବିନ୍ଦପୁରରେ ତତେ ନ ମିଳିବ ମତେ କହିବୁ ଲ ତୁ ମେଲେଇଲ ମା ହଁ ହଁ ହଉ ତୁ ଯଦି ଗୋବିନ୍ଦପୁର କାଲି ମେଳେଇ ଦଉ ବେଲେ ମୁଁ ଯଦି ଜଗତ ମେଲା। କନା କାଢି ବାନା ଉଡେ ଜଗତରେ ତୋର ହଁ ନହେଲେ ମୁଁ ତୋର କନା କାଢି ବାନା ଉଡେଇଦେବି ହଁ ହଉ ଲ ମା ଦିଆଉ ନିଆ ତ ଆଉ ରହିଲି ପିଲାମାନେ ହଇଲେ ମା ଗୁହାରି କଲେ ତୁ ଏ ଖରାରେ ରହିଲୁ ଯେ ଆମେ ପଣା ପାଣି ହାଣ୍ଡି ଆଣିଥିଲ ସେ ମୁହଁ ରଖିଲା ଆଡକୁ ଇଏ ରଖି ଏକ ଜି କହିଲା ରଖିଲା କୁକୁର ଛୁଇଁ ଦେଲା ମା ସେ ପଣା ପାଣି ହାଣ୍ଡି ଆଣିନୁ ଆଜି ହଇଲୋ ମା ହଁ ଯୋଉ ପଣା ପାଣି ଆଣିଥିଲ ଥୋଇ ଦେଇ ପଳେଇ ଆସିଲ ହଁ କି ମାରା ହେଇଗଲା କି ସେଟା ନାଇଁ ସାଉକାରେ ଇଏ ଆସିଲା ଆଡକୁ କୁକୁର ଛୁଇଁ ଦେଲା ବା ହଁ ବୋଲେ ଆଉ ଆଣିବାର କଥା ହିଁ ଆମର ଫୁଲ ଲଗେଇ ନଥିଲୁ ମାଳ ମାଳ କରିକିରି କେତେ ଆମର ଫୁଲ ଲଗେଇଥିଲୁ ମାଳ ମାଳ କରିକିରି ଓହୋ ହେଲେ ଶୁଣ ମାକୁ କ୍ଷୀର ପାଣି ଦେଇକିରି ବିଦାୟ କରିଦବ ହଁ ସାଉକାରେ ହଇଲେ ମା ଜିନ୍ତି ଆଇଛୁ ସେମିତି ପଳା ଚାଲ କାଲି ଆଇଲେ ଦେବୁ ତତେ ଆରେ ଦେ କ୍ଷୀର ପାନ ଯିବି ମାତା ଭୁବନ ଦେ କ୍ଷୀର ପାନ ଯିବି ମାତା ଭୁବନ ମୋର ମନ୍ଦିର ପଡ଼ିଛି ଶୂନ୍ୟରେ ମୋ ନିଦାନ ମୋର ମନ୍ଦିର ପଡ଼ିଛି ଶୂନ୍ୟ